जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी पावर स्टार पवन सिंह के लुट गए जौन की भोजपुरी वर्जन आज आवे अलावा परसों से ही आप सबके ये अपडेट मिल चुकल बाटे। तो फाइनली आप सबके बता दी बॉलीवुड गाना जौन की जुबिन नौटियाल के आवाज में बाटे जौन की 1000 मिलियन पुगे वाला बा, कहीं भी 987 मिलियन से प्लस व्यूज बाटे और वो गाना के भोजपुरी वर्जन आ रहा बा जौन की पावर स्टार पवन सिंह के आवाज में। और खास तौर पे बता दी भैया ये पहला बार होता कि टी सीरीज पर भोजपुरी वर्जन कोनो गाना रिलीज हुई और इससे पहला बार ये भी बा कि पावर स्टार पवन सिंह के भी पहली बार टी सीरीज पर भोजपुरी गाना रिलीज होके जा रहा बा जौन की भोजपुरी वर्जन। जी भैया फाइनली आप सबको बता दी गाना बहुत जबरदस्त बाटे, हर एक लिरिक्स पर ध्यान देहल गेल बाटे, बहुत ही जबरदस्त पावर स्टार पवन सिंह के लगभग गाना बन के तैयार बाटे और फाइनली आप सबके बीच आवे जा रहा बा। जी भैया आज ही रिलीज होके वाला बा। आप सबको बता दी आखिर आज कितना बजे आ रहा बा, अभी तक ऑफिशियल तो टाइम के अनाउंसमेंट नहीं भेल, लेकिन जो टीम के तरफ से पता कैले पर जानकारी मिलल बा वो आप सबके बता रहा बनी। ऐसे थोड़ा सा आप सब जान ली कि टी सीरीज पर लगभग जो गाना रिलीज होला ज्यादातर अधिकतर 10-11 बजे के आसपास रिलीज होला, कभी 10 बजे, कभी 10:30, कभी 11 बजे। ये मतलब टाइमिंग है कि यही बीच में रिलीज हुई। ऐसे टीम के तरफ से भी यह पता चलल बा कि 10-11 बजे तक रिलीज हो जाए, ज्यादा चांस बा 11 बजे और शायद 10 बजे भी, लेकिन सबसे ज्यादा 11 बजे आप मान के चली कि गाना रिलीज हो जाए। तो फाइनली 10 से 11 बजे के बीच या 10-11 बजे जरूर आप सबके बीच ही फुल वीडियो सॉन्ग रिलीज हो जाए जौन की टी सीरीज कंपनी के माध्यम से यूट्यूब चैनल पे। जी हाँ भैया बहुत ही धमाकेदार गाना बा, फाइनली आवे जाता, कुछ देर और इंतजार करिए, आप सबके बीच गाना रिलीज होके जा रहा हो। तो भैया कमेंट सेक्शन बताइए गाना कितना ज्यादा धूम मचाई, जरूर कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो को लाइक करिए, ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करिए।